मौसम प्यार के गीतों का, तेरे अखियां रास्ता देखें बिछड़े मीठों का। क्या हाल है दोस्तों, सब ठीक ठाक होंगे। तो आज आपने स्टार्टिंग में जो स्टेटस देखा होगा वो एडिट करेंगे अलाइट मोशन में। तो अलाइट मोशन आपके पास नहीं है तो आप मेरा डिस्क्रिप्शन में लिंक होगा, वहाँ से जाके आप डाउनलोड कर सकते हो। और टेलीग्राम का ग्रुप है, वहाँ पर जाके आप ज्वाइन हो सकते हो। तो यहाँ पर हम चले जाते हैं। आपने डिस्क्रिप्शन में जो लिंक उठाया होगा उसमें आपके पास ऐसी एक बीट मार्क होगी। तो उसमें कितनी लेयर होगी, 5 लेयर होगी और नीचे सॉन्ग होगा, ठीक है। तो आपके पास ऐसा नज़र आएगा। तो यहाँ पर फर्स्ट पे आपको एक लाइटिंग वीडियो नज़र आएगा, उसका लिंक भी आपको डिस्क्रिप्शन से मिल जाएगा, वहाँ से जाके आप डाउनलोड कर लेना। तो यहाँ से आपने जो लेयर लाइट वीडियो लिखा हुआ यहाँ पर आपको चले जाना है। इसके बाद जैसे टैप करोगे तो यहाँ पर कोने पे आपको चले जाना है वीडियो के ऊपर। तो यहाँ पर आपको जो आपने वीडियो डाउनलोड की हुई होगी वो आप वीडियो यहाँ से ऐड कर देनी है आपको। तो यहाँ पर प्लस पे टैप कर देना है। आपकी एक वीडियो तो डाउनलोड हो चुकी है और हमने वो लगा दी। तो यहाँ पर दूसरी भी आपको नज़र आएगी, उस पर आपको लिखा हुआ नज़र आएगा लाइटिंग वीडियो। तो यहाँ पर एक दूसरा हम लगा लेते हैं। 2 काम हमारे यहाँ पर कंप्लीट हो चुके हैं, आप देख सकते हो। यहाँ पर हमने 2 इफ़ेक्ट लगा दिए हैं। तो यहाँ पर आपको क्या कर लेना है, यहाँ पर आपको जो येलो नज़र आएगा यहाँ पर आपको टैप करके यहाँ पर क्लिक हेयर लिखा हुआ है, यहाँ पर आपको एक फ़ोटो लगा लेनी है। तो यहाँ पर मैं एक फ़ोटो लगा लेता हूँ। एक फ़ोटो लगाने के बाद आगे क्या काम है वो भी आपको बता देता हूँ। आप इसकी साइज़ यहाँ तक लेके जाके और इसको फुल कर देना है। यहाँ से इसकी साइज़ मैं फुल कर लेता हूँ। यहाँ से फुल करने के बाद यहाँ पर इसको साइड पे क्लिक करके नीचे लेके आ जाना है। उसके बाद इसकी जो साइज़ है वो आपके ऊपर डिपेंड करता है कितनी रखनी है। तो यहाँ से मैं जूम पे जाके और इसको सेट कर लेता हूँ। इसको थोड़ा सा जूम आउट कर लेता हूँ। उसके बाद कीफ्रेम पे जाके इसको थोड़ा सा सेंटर पे ले आता हूँ। आपकी फ़ोटो के ऊपर डिपेंड करता है कैसी आपको सेटिंग रखनी है। तो यहाँ पर मैं आपको सेटिंग स्टेप बाय स्टेप सारी बता दूँगा। तो यहाँ पर एक काम हमारा हो गया फाइनल। तो यहाँ पर आपको दूसरा येलो कलर का नज़र आएगा, यहाँ पर भी आपको एक फ़ोटो ऐड कर लेनी है जो आपको इस इफेक्ट के अंदर चलानी है। तो यहाँ पर मैं एक फ़ोटो ऐड कर लेता हूँ। इसका सेम प्रोसेस है। तो यहाँ पर मैं लेंथ इसकी फुल कर लेता हूँ, ठीक है। उसके बाद इस लाइन को नीचे लेके आना है। तो यहाँ पर इसको दोबारा टैप करके और यहाँ पर इसकी साइज़ कर लेनी है छोटी। दोस्तों मेरे चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें और अपने दोस्तों के साथ शेयर करें। यहाँ पर इसकी फ़ोटो की साइज़ कर लेनी है छोटी आपको। उसके बाद आगे का प्रोसेस भी बताता हूँ, बने रहिए वीडियो के साथ। तो यहाँ पर हमारा जो पहली लेयर है वो तो हमारी हो गई कंप्लीट। उसके बाद आगे लेके जाना है, उसमें सेम में ऊपर जो ग्रुप बना हुआ है, जो ग्रुप बना हुआ है ग्रुप के ऊपर आपको टैप कर लेना है और इसके ऊपर भी आपको नज़र आएगा वीडियो। तो यहाँ पर आपको वीडियो भी ऐड कर लेनी है जो आपको डाउनलोड की होगी आपने। तो यहाँ पर मैं वीडियो ऐड दोबारा कर लेता हूँ। आपको फ़ोटो की जगह पर फ़ोटो की साइज़ नज़र आएगी और यहाँ पर वीडियो का ऑप्शन है, तो वीडियो आपको ऐड कर लेनी है। ये चीज़ें आपको समझनी पड़ेंगी क्योंकि आपको वीडियो बनाने के लिए अलाइट मोशन में आप कोई सा भी स्टेटस बना सकते हो बिल्कुल आसानी से। और यहाँ पर दोबारा वही काम है हमारा, तो मैं जल्दी कर लेता हूँ। पहले मैं इस ग्रुप में एक फ़ोटो आपको ऐड करके दिखा देता हूँ। यहाँ पर ग्रुप में जाके, सॉरी यार, ग्रुप से बाहर जाता हूँ। ग्रुप में ऐड कर लेना है और उसके बाद यहाँ पर एक फ़ोटो ऐड कर लेनी है आपको। यहाँ पर मैं एक फ़ोटो ऐड कर लेता हूँ। आप कोई सी भी फ़ोटो ऐड कर सकते हो इसमें। यहाँ पर मैं एक फ़ोटो ऐड कर लेता हूँ। इसका सेम प्रोसेस है, आपको नीचे लेके आनी है पट्टी और इसकी लेंथ जो है आपको पूरी कर लेनी है। यहाँ पर टैप करके और यहाँ पर 30
तीसरे नंबर पे आपको कर लेनी है टैप बीच वाले पे। यहाँ से हमारा जो भी काम होगा आपके सामने होगा। और आपको बीट मार्क चाहिए वो भी मिल जाएगी डिस्क्रिप्शन में, वीडियो का लिंक चाहिए वो भी आपको डिस्क्रिप्शन में मिल जाएगी। Taste the pain, it's like candy canes. It makes me go change into a better frame, into a better name. Society's insane, we all live for fame. Yeah. Cash in the bag, stadium packed. Born a rock star in this life, gon' live it up on the attack. Baby, I'm bad. I just wanna get caught up in this life. I'm crazy, I'm mad. Do it no cap. Only got one, so you better go live it up. Cash in the bag, stadium packed. Baby, I'm bad. Baby, I'm bad. I wake up every minute with the fever dreams. I push my mind to a limit where it needs to be. I work blind, got vision I don't need to see. I'm picking mind over matter, I believe in me. I need to find more hours in the day to breathe. Need to find more power in the way I be. And when my mind turns sour with the painful scenes, I need to scream out loud, I can't stop me. I wanna be the greatest like Rocky. You know I leave them all hating like a hobby. I'm out here making moves like a lobby. And if you ain't with me, it's your loss. See, I got my mind on the facts, I'm a python. Grab what I like real fast, choke until I have everything I attack, everything that I lack, everything that I want, and I see, matter of fact. Cause I'm my own worst enemy. Only if I let it be. I can control anything if I can just think carefully. I control my destiny. Deep
years I've been driving this train, years in this lane, there's no stopping this flame. Cause I came to the game and I changed it to play how I like, rearranged it to my own domain. Yeah, I got what it takes, made lots of mistakes, taking shots, skipping breaks, feeling lost, feeling great, popping off, singing straight, never stopped, never changed. All the squad here to play and I've got something to say, yeah. I work hard each and every day, I get lost in the words I say. I don't push pause, no I push play. I won't stop till I make a change. I withdraw on the things I make. I turn flaws into flawless traits. I build tall, never capped in space. I won't stop till I hear him say, oh, oh, la, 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 la. La, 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 la. Oh, oh, and I'm up again. I got tired eyes, need a cup of blend. That's right, in the AM, that's my only friend. No light, just the sun coming up on the horizon. I lose track of time, yeah, I move fast and climb a new class divine, yeah, true passion shines. And I'm through passing time, I choose stacking dimes. You snooze half the time while I move passing by. I work hard each and every day, I get lost in the words I say. I don't push pause, no I push play. I won't stop till I make a change. I withdraw on the things I make. I turn flaws into flawless traits. I build tall, never capped in space. I won't stop till I hear him say, oh, oh, la, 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 la. La, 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 la. Oh, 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 oh.